अरे, लूजर लग गया। ये नहीं? हाँ, पिक्चर चालू करत हूँ। हाँ, अभी नहीं आए हुआ है। जल्दी जल्दी आवा, लाइव में जुड़ाव, कमेंट करो। थोड़े सुनी हो, नहीं आते थे। 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10। नहीं आए कोई, जल्दी जल्दी गिन दे बाबा। सेकंड ले ज्यादा गिन दे। चल, 1, भाई, मत गिन भाई। 3, 4, 5, 6, 7, मोर चुंदी एकदम कलर करे कस दिखत, पता है, बाल हा। स्टोरी डाल लाल लाल दिखत हे। लाल नहीं, सांबा। जल्दी जल्दी आवा भाई, लाइव में जुड़ाव, कमेंट करा। हमन काय पे 10-10 गिन डरेन, 20 पे, तभो ले नहीं आवत हा कोनो। 1 मिनट भाई साहब। 1 मिनट 27 सेकंड। अउ कमेंट करही, अब कै मिनट में टाइम? 10 मिनट। 10 मिनट में। 10 मिनट में मत करिहा भाई, जल्दी कमेंट करिहा। वीडियो देखना चाहिए। बने देखे ल पाही। लाइव की दी। वो गायब हो गए। गायब हो गए। कमेंट करिहा तब तो पता। कौन है भाषा? वो दवाई। कमेंट करिहा तब तो हमला पता चलही भाई कौन कौन जुड़े हवा। जय जोहार संगवारी हो, जल्दी जल्दी जुड़ जाओ भाई, कृपया करके। उसके बाद बताते हैं हम लोग। कहाँ रहिथन तेला कही। आज के टॉपिक है हमन कहाँ रहिथन। नहीं जाता, मतलब नहीं बता। सिंगल है? भाई जो हो वो कमेंट कर सकते हो, चाहे जो भी हो। और बेइज्जती। घोर बेइज्जती होवत हे यही, यहाँ पास तो कमेंट नहीं करत। पंखा तक के दिखत नहीं, लेकिन पंखा चालू करो ना। पंखा दिखत, लेकिन वो कमेंट वाला बॉक्स नहीं दिखत गा मोला। मैं पंखा चालू करके आत हूँ गा। मोर बाल एकदम तांबा कस दिखत, देख लो, दिखत ना? कमेंट करके बतावा, तांबा कस दिखत हे कि करिया करिया दिखत हे कि का कस भाई, तांबा कस दिखत हे यार, माँ कसम, देख तो। मैं अतका गोरिया हूँ, तुम मोबाइल में दिखत हे। हवस, हवस। का पता। देख तो कंट्रोल, और देख, एक जस्ट सेकंड। देला? एला, एला, एला। देला? हाँ, हाँ, एले भाई, दोनों धर ले। एक हले, एक हले। हाँ, चलो, कमेंट करो तो, कहाँ कहाँ से आ गए आप लोग? कहाँ कहाँ से आ गए? नहीं, कहाँ कहाँ से हो? वही चीज, कहाँ कहाँ से हो? चलो भाई। मोर बाल के बारे में तक थोड़ा बहुत तारीफ वारीफ कर दे। तारीफ करिहा, बुराई भी कर सकत हा भाई। हाँ, ऑल में टॉप। ओ दिन ना, कल ऐसे बहुत टाइम हो गइस हे, पाँच छह झन जुड़ गइस हे, कमेंट नहीं आते, मैं कमेंट करा, कमेंट करा करत हा। अति कमेंट करत हे, वो दिखत नहीं रहिस हे। हाइट हो गई मतलब। हाइट तो ऐसे वही मिले, यही मिले। राधे राधे दीदी बोला। ये जो उतना टाइम बात करत थे, राधे राधे। अच्छा, वही है रे। हाँ, राधे राधे मामी। जी। मैं नहीं बोला भाई। राधे राधे, लाइक डन, thank you बहन। लाइक डन, ओके, मतलब लाइक करे हम बोला। और बता, सब बढ़िया? खाना बना लिए? मैं नहीं दिखा था, लेकिन एक आशा क्या? मोर देरानी है। सग्गा? हाँ, सग्गे देरानी। धन्यवाद। राधे राधे। आप दोनों को राधे राधे बोल रही है। तो बोला थे राधे राधे। हाँ, तो वो तो बोल दिया भाई। बन रहा है खाना, सब्जी बन गई शायद लगा थे। बन गई। सब्जी बन गई, खाना बनाते। खाना भी 5 मिनट के अंदर में बन जाए। अपन दाढ़ी वाढ़ी बनवा भाई, एकदम कैसे दिखत हे, मांस कसम। अम्मा देला फेंक। ई दाई, सब झन गायब हो गया यार। छी, माँ कसम। बना रहा है, खाना नहीं बना है, सब्जी बन गया है, खाना को चढ़ाया है, बन जाएगा 5 मिनट में। राधे राधे। राधे राधे, राधे राधे। ये कौन है? तै कौन है? अच्छा, दे हा। नहीं, मोला बोलत हो, तै कौन हस कहत मोला का? मैं हूँ। मैं इंसान भाई मुँह है। हेलो सूरज भाई, स्वागत है लाइव मा। तै कौन हरच? ए हमर भांचा हरे, भांचा। भांचा। ये दादा। ए दादा, हंसिया मत देखा दादा। हेलो, हेलो तिहारू जीजा, स्वागत है गा लाइव मा। बता, सब बढ़िया, बढ़िया? अच्छा, बच्चे लोग क्या कर रहे हैं बोल रहे हैं? बच्चे लोग टीवी देख रहे हैं। टीवी देखत हे, टीवी। अउ बता सूरज भाई, का करत हो तुमन? सब बढ़िया? लाइव ला लाइक कर लेवा भाई, सब्बो कोई। सब्बो कोई? तीनों कोई। ज्योति तो कर लिए है। अब बताओ, दोनों में से कौन अच्छा दिखत, बता दो भाई, कमेंट कर दो सट से। मैं। ओ, तो अपन आप के ये आदमी कही बेच करी। चला बतावा, कौन बढ़िया दिखत है? मैं दिखत हूँ कि ये दिखत है तेला? भाई मोर मना ब्लैक हार्ट भेज दो, हमारे रेड हार्ट भेज दो। जल्दी भेज दो। जल्दी जल्दी बतावा, कौन बने दिखत है? मैं दिखत हूँ कि, भले मोर मोबाइल है कैसे है भाई, लेकिन लेकिन ब्लैक हार्ट मोर भेजे, हमारे रेड हार्ट भेजे, कौन अच्छा ज्यादा आथे, का करूँ? चला। हाँ। बतावा, जल्दी जल्दी बतावा। कोनो कुछु नहीं बताथे। छवि। तोर बच्चा एक। दीदी आप, ये तो दाम और भांचा है, हाँ। हो। अरे दीदी, आप छतनी मतलब चीकू ल दिखा। दिखाना कहत हे। सूरज, तोर भांचा एक नंबर कहत हे भाई। ये तो मोर भांचा एक नंबर कोनो हा। त देखे, एकदम बुराई आ गए ना, दोनों मतलब बढ़िया अच्छा है। होत कहत हे, दोनों कोई कहत हे भाई। नहीं, एक झन बता, एक झन, एक झन ला बतावा। सब काबर कि मैं अच्छा दिखत हूँ, तो ऐसे लगत हूँ। मोला मैं बने दिखत हूँ, तो ऐसे दिखत हे भाई। का सबूत है? अब अपना बताही सबूत। जल्दी जल्दी बतावा भाई, सब भाग गए भांचा बताए के चक्कर में। ए, चार झन मेरे गप ले। एक नंबर में कौन है? सूरज भाई है। दो नंबर में ज्योति है, और तीसरा नंबर वाले कहाँ है भाई? दीदी, मैं बोली कि जीजू से मिला ना करके। हाँ बहन, मैं पूरा कमेंट ला नहीं पढ़े रहे हूँ, सामने वाला पढ़े हूँ, फिर बाद में पढ़े हन। वो अभी काम में गए बहन, नहीं है। आइसक्रीम बेचे गए। काम में नहीं गए, घूमे गए। आय? घूमे गए, नहीं गए काम। वाह, कसम, छी, छी। छी, छी बोला थे, अब मोबाइल बंद है। हाँ? मोबाइल बंद? मोबाइल बंद है यार। लाइव ला लाइक करा भाई, छवि, छवि लाइव ला लाइक कर ले। छवि कती है? छवि, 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 बहन है कि भाई है? छवि बहन, छवि लाल। सात लिखा है। एक झन छवि करके लड़का रहिसे, छवि लाल नाम रहिसे। अबे छवि इस बात पे राधे राधे बोलो दीदी। राधे राधे, राधे राधे। अरे, कृष्ण भगवान का भक्त है। सब अपन अपन देवी देवता भक्त है। देख, तै मत आए कर तू, मोर भाई टेंशन चक माँ कसम को देखी। चल, जा, अब जा, अब जा। ये। ये कैसे करता? का बोला बे लइका ला? मोर गोड़ मुरम के माँ कसम पारा था लइका हवे। एक झन लइका है, एक झन लइका है। ही दादा, लोहा? यस। कोई डाउट? हेलो दिशा बहन, जय जोहार, जय जोहार बहन, अउ बता सब बढ़िया? ये कहाँ के जय जोहार बोले तो? हमर छत्तीसगढ़ के। जोहार बोले समझ गए, मतलब, ये कति बर के हो सकथे, बस्तर, चल, तही पूछ, पूछ कहाँ के आज के। कहाँ से हो आप? दिशा? कहाँ से, उसको बता दो, कमेंट कर दो। लड़की की लड़का है, लड़की है। अउ बता दिशा बहन, सब बढ़िया बढ़िया। लाइव ला लाइक करा भाई सब कोई। माता रानी बोला। महारानी बोलत हा रेखा और, अच्छा, मैं रानी बोलत हूँ कहत हा। अच्छा, हाँ, रानी बहन, बता, सब बढ़िया? अरे, तो फिर वही महारानी मत बोले कहत है। म्यूट कर। हाँ, रानी बहन, बता, सब बढ़िया, बढ़िया? रेखा बहिनी अच्छा दिखत हे। ए दे, मोला अच्छा दिखत हे कहत हे, रेखा बहिनी अच्छा दिखत हे कहत हे। कोन तरफ से अच्छा दिखिस तेन ला बता दे मोला। हाँ, बतावा, मैं कति ले बने दिखत हूँ? हाँ, दे ना, दे ना। रायगढ़ के। जानो, जानो देवी, जानो, जानो माता। छत्तीसगढ़ से भैया, ओ दे, ए, हाँ? ओ दे, बता दे सब है। छत्तीसगढ़। रायगढ़, मैं जान, रायगढ़ तो मैं कई बार गए हूँ यार। आप कहाँ से हो? हेलो, आप कहाँ से हो? जा। ए, ए, ए। कौन है इसका? राम राम जी, राम राम। लाइव ला लाइक करा भाई सब कोई। एक झन करे बेइज्जती। एक झन करत हे बेइज्जती। टिफिन जान लाबे, भात पसाहूँ। चाची, हाँ, हो दे। उधर चाची। कहाँ बोला मैं, ऐसे हो गया। रेखा दीदी, तोर भाई है क्या? नहीं, मोर भांचा है बहन। मोरे बर टूरी खोज दो यार। हाँ, देखी ना भाई, बताही तो ला, खोजवाही। दो मत चला भाई, मोर हंसी आ जाथे, माँ कसम, डबल डबल। कदी खाए के बाद तोरे पूरा। डबल टैप का, डबल साहू जी, सब बने बने। हाँ, मस्त। वही वो दिन भांचा कहा है तेने, रुद्रनाथ भैया। रुद्रनाथ। वो दिन बात करत रहे। जल के का भांचा? नहीं। हाँ, बढ़िया, बढ़िया रेखा बनी है। हाँ, बोल ना, बोल ना, बोल ना रे पूरा, बोल ना रे। मम्मी। अउ सब्जी वाला टिफिन कहाँ है? हाँ, तो जान, ओमे धर के हम मक्खन ढूंढ के दोगे जा। हाव, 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 हाव। आ गया मनीष। अब तो जा। काहे मारत हस? रुक ना। भैया और दीदी, आप लोग सभी के कमेंट्स के जवाब दो ना दीदी, मैं कुछ बोली हूँ। का बोले हस? रुकबे, देखत हँव, हाँ, मैं ह काम करत रहा तो नहीं देख पाए हूँ। अब कमेंट करा, बने बने हो दीदी। हाँ, हाँ, रुद्रनाथ भाई, हमन सब बने बने। अउ बतावा, तुमन सब बने बने? अउ बता, छवि है, सब बढ़िया बढ़िया? का करत हा? खाना पीना हो गे? अभी कहाँ खाना होही, है ना? कमेंट करा भाई, लाइव ला लाइक करा सब कोई। दीदी, कभी राजनांदगांव आए हो क्या? नहीं बहन, मैं राजनांदगांव नहीं गई हूँ अभी एको बार। कस? हाँ, हमन बने हन। हाँ, हेलो सुरेंद्र भाई, स्वागत है लाइव मा। का सब्जी बना? तो मैं हर आलू मुनगा बना डरे हूँ भाई, आलू मुनगा, आलू सब्जी। लाइव ला लाइक करा सबका। ज्योति, हवस कि नहीं लाइव मा? मोरो बर रखबे। हाँ भाई, हाँ। बिल्कुल। मैसेज काहे नहीं पढ़त रेखा? पढ़त तो हँव, पढ़त तो हँव, जेन जेन मैसेज आत हे तेन तेन ला पढ़त हँव। अउ बता, खाना वाना बना लिए तैं? तोर सास बने होइस? हाँ, मोर सास बने होइस हे। गरम हे तो अच्छा हो जाएगा। मजा आया हो। मड्डा ज्यादा हो गया हो तो खाना। कई झन खाए? एक झन थोड़ा से। बहुत मामी, अच्छा हो गया। तो जरत हे। इतना जा बंद कर। कमेंट करा, कमेंट करा भाई। हाँ, हाँ, मैसेज काहे नहीं पढ़त बोला तो? हाँ। पढ़त तो हँव। नहीं मिले भाई। लड़की नहीं मिले हे। जाओ, जाओ। ए, ए दे, आवा जा, आवा जा, आवा जा, ए दे। बात कर मोर भांचा से, एखर बर लड़की खोजना हे, बता तोर कति होहय त। टेंगे टेंगे भाई, स्वागत हे लाइव मा। झाऊ? झाऊ, झाऊ। अच्छा, माऊ झाऊ है ना? जल्दी खोज, बरात लेगबे, लेगबे बरात। मोर सब्बो संगवारी मन ला बरात लेगबे कि नहीं बता। हाँ, लेग जूं भाई। हाँ, लेग मिला जूं। बस लड़की यार, मसाला लेग जूं। एकदम कलुट्ठी कारी परी असन खोजहा। हाँ। रानू मंडल संग शादी करबे का? कोन हे रानू मंडल? करबे। ये कोन हे? टेंगे टेंगे। करही, करही, करही। रानू मंडल? रानू मंडल? पूछ ना कोन हे कहिके, तब बताही। खोजत हे त नहीं बताही। टेंगे टेंगे। ये रानू मंडल कोन हे का? रानू मंडल सिंगर हरे जी। सिंगर हरे? हाँ। मानी जाना है बोला। तेरी मेरी गाना, वो दे गाना के नाम बतात हे। जवाब दे ना, देखा। का जवाब देहूँ मैं? हाँ, सुने तो नहीं होगा रानू मंडल के ला। हाँ भाई, सर्च करहूँ। हाँ, यही गाना गाए रहिस। जाओ छोटे। देखेच नहीं है भाई, कैसे बोल दूँ मैं? संडे मस्त बने हे बोलत हे। संडे कहाँ से पानी गिरत भाई? बात सुना का गोर पर चला दे भाई। यूट्यूब चैनल में सर्च, यूट्यूब में सर्च कर इस चाहे भाई। हाँ, राजेश कश्यप, एको पता है रामू मंडल पर फोन। मामी तो सब्सक्राइबर आ गए, जल्दी आओ। तो सब्सक्राइबर मन आया आ गए। अरे ना, बात करना तो ए भांचा दे, कल लगा तो देला। कामा देमा? हाँ। हाँ, आ था ना। दे, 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 बैला पकड़ा। लाइव है भाई। लाइव है तो कैसे? सब तो ऐसे तो है। उधर नहीं आना, कहाँ है? हाँ? जल्दी आ तो। मोबाइल लगाना है। छोकरी हे रामू मंडल ह। डोकरी? बढ़िया बोलता थे यार डोकरी। प्रवेश। 10 मिनट में जा, हाँ। मतलब तो नहीं आज। मोबाइल में काट। वाह। आओ बतावा भाई, कमेंट करा, लाइव ला लाइक कर ले। रोज गाना सुनाही भाई तोला, ओ भाग खींच भाई। हाँ, आ। हेलो, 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 कमेंट करो भाई, सब कोई लाइव ला लाइक करो, नया हो हमन चैनल सब्सक्राइब कर ले। अब भाग्य मत, मैं आत हूँ, 1 मिनट, 1 सेकंड, आ, आ, आ। हेलो राजेश भैया, स्वागत है लाइव में। ये लोग हम लोगों से टाइम पास कर रहे हैं दोनों। ए दादा, टाइम पास नहीं करत हूँ, नहीं करत है ना मन तुहार। अब आ गे, चला कमेंट करा, अब नहीं जाओ। हेलो राहुल भाई। कैसे रिमटी कहते, रेमटा नहीं तो। अउ बता तो बढ़िया। भगवती कहाँ है? भगवती हा अभी गाँव गे हे भाई। गुलाबी वाले तोर गाना गुलाबी बहुत सुंदर शीतल दीदी के साथ बनाए है वो दीदी। हाँ भाई, thank you. शीतल दीदी भी अपन रूम में है भाई। आए जो भाई, आ। हाँ, तो चल, मनवा दे, तो वही मन बदमाशी करत हे भाई। तो जात हव तो कोने कथे, टाइम पास करत हे मन हमर कहत हे। हाँ, सुरेंद्र भाई, हमला नहीं आवे। हेलो पूर्णिमा दीदी, स्वागत है लाइव में। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। दीदी, अब बता दीदी, सब बढ़िया बढ़िया, खाना पीना बना लिए दीदी? सुरेंद्र, कुछ भी मत बोल। क्या सब्जी बना रही हो बहन? मैं बना ली हूँ दीदी मुनगा आलू की सब्जी। वो बताते हैं, खाना बना लिए? कैसे हो? मैं बढ़िया हूँ पूर्णिमा दीदी, अब बतावा तुमन सब बढ़िया? पूर्णिमा आगे कहते, पूर्णिमा दीदी आगे बोल भाई, दीदी बोल, हमर सबसे बड़े है वो दीदी हा। ना दीदी, अउ ते खाना बना लिए दीदी? चना मुर्रा कोन हरे ओ दीदी? अरे राहुल भाई, तेरे पूछ ना, काला कथे चना मुर्रा तेला। टिकटॉक म देखेव। हम टिकटॉक बनाएच नहीं हन, त तैं कहाँ ले देखबे हमला टिकटॉक म, तेला बता तो। टिकटॉक के जमाना म तो हमला मोबाइल पकड़े तको नहीं आत रहिसे। मैं नहीं बोलों दीदी, मोर बर ओ कोई लड़की नहीं खोजे। अच्छा, त जेन ह तोर बर लड़की खोजही, तेने भला दीदी कहिबे। ओ देख पूर्णिमा दीदी। हेलो ख्याति बहन, स्वागत है लाइव म। अउ बता बहन, सब बढ़िया बढ़िया? ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। बहुत बहुत धन्यवाद दीदी सपोर्टिंग के लिए। मैं आ गई हूँ। हाँ, ख्याति बहन आ गए। अउ बता बहन, सब बढ़िया? लाइव ला लाइक कर ले बहन। हाँ, बोलथे राहुल भाई, हुआ। क्या हुआ है, हमें भी बताओ, आपस में क्या बोल रही है? हाँ, अब बोलथे, तोला पूर्णिमा करके नाम नहीं, तो पूर्णिमा दीदी बोल बोलथंव, तो कथे कि वो दीदी हमर बर लड़की नहीं खोजे, तो मैं दीदी नहीं बोलंव कहथे। एकर बिहाव करना है दीदी, एकर बर लड़की खोज देबे, वो तोर कति होही ता। यूट्यूब, अच्छा, हमरा नहीं आए भाई बनाए ला, ठीक है, अच्छा लगथे देखे का, नहीं तो भगा देगा, ठीक। मन कमीना ख्याति के आईडी बना के आहे। अच्छा, हाँ, हाँ, ख्याति बहन, तैं अमन अस। ओए, अमन ना, अमन मरावी। राहुल से मेरा निवेदन है, चना मुर्रा कौन है उसे बताने की दया करे। बता दे राहुल, निवेदन करत हे। नाचो रे लाडो आगे, नाचो, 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 नाचो। ओ, फ्रिज में, फ्रिज में। कहाँ है? चल। फेंक दी से। चल बेटा, चल, चल, कोनो नहीं देखा, चल बेटा, वो तो नहीं देखा कोनो। लाइव स्ट्रीम में देख रही। लाइव ला लाइक करा भाई सब कोई। ओ, चना मुर्रा वाले आ हे, पकड़ के लेगत हे सब लइका ला। देखे, टुकनी में भर भर के लेगत बेटा लइका मन ला। मुर्रा? हाँ? लेहुन बेटा मुर्रा भी। ए मुर्रा वाले मन ह लइका ल पकड़ के लेग जाथे, बड़े बड़े टुकनी धरे हे। ए, पापा सब फ्रिज में डाले। हाँ, ठीक है, मैं तोर पापा से मंगात हूँ। हाँ, चुपचाप रहिबे बेटा, रोबे मत, जा चुपचाप टीवी देखबे, हाँ। वो तो फिर रिमोट ले नहीं दे सकते। कौन नहीं देवत हे रिमोट ला? राहुल भाई ते कौन हरस? हाँ, तो ओ दे राहुल भाई तोला कौन हे कहथे? मम्मी, अमन ब्रो I. Mummy, टमाटर। कौन? सही बता ना तैं हरा, अमन अस ख्याति। ओ दे, ओ दे, गुपचुप खाबो कहथे तोर ममा हरे। ओतका में पूछत रहे ना, कोन ममा हे कहिके, इही ममा या। ओ दे नी हरो कहथे राहुल भाई, चना मुर्रा दे दे, चुप हो जाही। वो पहली चलात रिहिस, अब ओकर दूसरा फोन आ गे। ए चाची। हाँ? ए, पैसा चीर मोड़ के फेंकत हो। कौन? मारत मारत रहिसे। पगला गे टूरा। मन नकली हे के करत हे, करत हे। असली अभी सब्जी ले हूँ ना। चीरा रहिसे। धन तो पकड़, चीर धर, तारा पैसा मिला रे। अरे अमन हरे ना वो मोला पूछ। वो तो नो हरव कहत हे। रेखा, आत हूँ 5 मिनट में। हाँ भाई, आबे ना पक्का। भांचा ह कितना कक्षा में पढ़त हे वो दीदी? ये ह नर्सरी में। जा ना मोबाइल ले, नर्सरी में हे भाई ये ह। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हेलो भांची, स्वागत हे। अउ बता भांची, सब बढ़िया बढ़िया? पुष्पा राज हरे मोर भांचा हर, राहुल ब्रांडेड चीज खाथे। हेलो वीरेंद्र भाई, हेलो वीरेंद्र भाई, स्वागत हे लाइव मा। भांचा कितना कक्षा में पढ़त हे वो दीदी? ओ नर्सरी में हे भाई, नर्सरी क्लास मा। पहली बार स्कूल जावत हे। हेलो कौशिक भैया, स्वागत हे लाइव मा। जय सिया राम, जय सिया राम भैया। लाइव ला लाइक करा। हाय वीरेंद्र भैया। कमेंट करा, कमेंट करा भाई सब कोई। अउ लाइव ला लाइक कर लिहा अउ कमेंट करा। नहीं, नहीं, ओला बंद कर तो वो मिले जा। साहू भैया राम राम, राम भैया राम राम बोलत हे गा कौशिक जी हा। तो काम करके आगे वो दीदी? नहीं आए हे भाई। जय जोहार गा कौशिक भैया। ते कहाँ से हरस राहुल भाई? राहुल भाई ह तो चल दिस, 5 मिनट बाद आहूँ कहिसे। नहीं ना, नहीं बना, मत ना भाई, ते अपन मन से मत करे करना, मैं जैसे रखे वैसे रहे दे का। चाची तो पूरा सामान रहे, पूरा बिस्तर में हो। चाची जामा? हाँ। उधर तो धरे हे, तेने में नहावा है। राहुल भाई तो चल दिस, चल दिस। कौशिक भैया बता दे गा कहाँ के हस। अरे बताओ साहू भाई, क्या हाल चाल? राम भैया, पूर्णिमा दीदी, बता दे पूर्णिमा दीदी ला। खाना खाए जात हवों दीदी। हाँ रुद्रनाथ भाई, खाना खा के आबे जल्दी। हाँ, अब बता पूर्णिमा दीदी, खाना बना लिए? एकदम हाल हे पूर्णिमा दीदी, का हो गए राहुल, का हो गए राम भैया? लाइव ला लाइक करा भाई, अउ कमेंट करा। शीतल दी कहाँ हे? शीतल दीदी अपन रूम में हे बहन। तहूँ ला राम राम गा राहुल दुलरुआ भाई। राहुल दुलरुआ भाई हे तो पता नहीं काखर लाइव में भाग गए हे अभी, अता पता नहीं हे ओखर। बता ना गा भैया, बता दे कौशिक भैया। बुला ना ता। ए दीपांशी। आजकल नई बात करे करथा। बात करथन बहन, अब का बोलथे, अपन अपन रूम में दिखथन तो नहीं, अउ करथन ना, पानी ह तो रोज गिरत हे, तो एक साथ नहीं रह पावन हमन दोनों कोई। मैं कबीरधाम कवर्धा से हूँ भाई। कवर्धा से हे भाई, भैया हा। रानी ह नहीं आए हे का लाडो? आही भाई, आही, अभी नहीं आए हे। कौशिक भैया, उतना टाइम ना मोर मोबाइल ह बंद हो गिस हे भाई, चार्जिंग खतम हो गिस हे, तो मैं बात नहीं कर पाया। किसको ढूंढ रहे हो साहू जी? रानी बहन ला। बता भैया, काला खोजत हस? अउ घर में सब बढ़िया दीदी, पूर्णिमा दीदी? ले ना वो बुलावा आवत हे बहन, गे हे बुलाए ला, आत हे, आत हे, आत हे। हेलो नर्मदा भाई, और बिलासपुर में कब तक पानी गिरेगा? मोला का पता भाई, कब तक पानी गिरही। अभी पानी गिरत हे, मोला पता हे, कब तक गिरही वो पता नहीं है मोला। कवर्धा तो हमारे गांव के पास है साहू जी, आ जाओ घूमने। राम भैया, ख्याति बहन हे, तोला पूछत हे बहन, बुला के ला ना, बुला के ला ना। आबे एती ता? आन देखबे त जान डरबे। हमरा कहाँ देखूँ मैं? ए दे। जय जोहार, राम ए दे, भैया। ए शुरुआत रहिसे पहली, ए दे। ए है ना, तोला बुला के ला ना, अइसे कहत हे। स्टैंड हमर गिर गे भाई। अरे मना, या बस ये का के चल अंगूर के सुखड़ी। अउ ख्याति बहन, सब बढ़िया, बढ़िया। पकड़ नहीं सकते, काहे के लावत हूँ मैं। दूर से देखाओ, दूर से, दूर से। मैं देखा थे का? हाँ, देखा थे। कौन गांव से हो पूर्णिमा बहन? अरे दूर से देखा। रहना तारे स्टैंड ला लगान दे। छोड़ दीवांशी। नहीं बनत हे। अब ठीक। जय जोहार, का सुरेंद्र, जय जोहार, जय जोहार भाई, जय जोहार। भगनंदी नजदीक है। जय श्री राम बहन, जय श्री राम बहन, जय श्री राम। अब वो कौन कौशिक भैया ला घूमे बर। ये देख कितना सारा भी सब्जी है। नरेंद्र। ओ लकी मन खाइस हे वो। कौन गांव पर है? कोई नहीं खाइस हे। लाइव ला लाइक करो है, जल्दी जल्दी जो नया हो सब्सक्राइब करो। मैं बाबू बस तो खा ले सब्जी। साहू भैया, आप कहाँ से हो? हाँ, राम भैया पूछत हे वा, कौशिक भैया। जय जोहार मोर भाभी सरपंच शीतल दीदी। आए, कब ले मोला भैया हा भाभी बोले लगिस ओ? भाभी कहा थे? का बोले थे? भाभी, सरपंच भाभी शीतल दीदी। भाभी। जय जोहार राम भैया, जय जोहार, जय श्री राम। श्री नारायण से, हाँ भैया, श्री नारायण से। कौशिक भैया, राम भैया श्री नारायण से हे। पूर्णिमा पटेल, स्वागत हे हमर लाइव में पूर्णिमा बहन। अउ सब बढ़िया बढ़िया बतावा। लाइव ला लाइक करो भाई, लाइव ला लाइक करो जल्दी जल्दी, जो नए हो सब्सक्राइब करो। कौशिक भाई, आना भैया, बिल्कुल इंतजार रहेगा आपका। लाइव ला लाइक करा भाई सब कोई। समझ गया बहन। पूर्णिमा का नहीं देखत हूँ। जी भाई। ओ ख्याति कहाँ चल दिस? भाग दिस का? का पता नहीं, जो देखा। कैसे ख्याति, बात कर ना, शीतल दीदी तो आ गई। खाना उना बनात रही हन घर में। भोरमदेव सावन। सावन में तहू मन आहू बहन भोरमदेव सावन में कहथे, हमन ला कहथे का ना कौशिक भाई? हाँ, हाँ। बिल्कुल, बिल्कुल आबो, इंतजार करिहा, रास्ता बताहा, घर बताहा। और राहुल भाई, हाय। 20 किलोमीटर की दूरी पर हमारे गांव कवर्धा से। ए पूर्णिमा दीदी तको वही कती के वो ए दे। अवध राम, तुंहर कोती पानी गिरत हे, सिटिर सिटिर। पानी सिटिर सिटिर गिरत हे, सिटिर सिटिर भैया। आषाढ़ के महीना मा। अवध भैया गिरत हे सिटिर सिटिर पानी। हाय ओ, हाय ओ, हाय ओ, हाय ओ, हाय हाय। आगे मैं ना खाना बनात रही हूँ। हेलो नानू भैया, स्वागत है लाइव मा। अउ पूर्णिमा बहन बता, तुंहर डहर पानी गिरत हे कि नहीं गिरत हे? हमर डहर तो सिटिर सिटिर 3 दिन हो गए। राहुल, तहूँ आबे भाई। भोरमदेव घूमे बर। कौशिक भाई ह, भाई है ना, कौशिक भाई ह बुलावत हे भोरमदेव, राहुल ला, राम भैया ला, हमन ला, अउ पूर्णिमा ला, सब ला बुलावत हे। पूर्णिमा ह शायद वही में के। पूर्णिमा दीदी का सब्जी बनाए हच? सुरेंद्र, मैं बनाए हूँ भाई दाल भात चटनी। अउ रेखा का बनाए हे नहीं पता मोला। मुनगा आलू। राहुल का MBR, hello भाई, हेलो। गाड़ी बइला म आहूँ। हाँ, हूँ, कौशिक भैया, गाड़ा बइला म जाहूँ कहत हे। हाँ, राहुल भाई, हाँ। हम उमन ला बिठा लेबे पीछे म फिर। राहुल भाई। काबर परेशान करथस रे? भोरमदेव भी जाहूँ तुंहर संग। कोन बड़े हरे नीतू? दिलीप यादव। मैं बड़े हूँ, मैं बड़े हूँ, मोर से छोटे हे। भोरमदेव भी जाती हूँ हर साल। पूर्णिमा दीदी जाथे त नजदीक हे, 20 किलोमीटर हे त कतेक दूर हे ना। अउ हमर गाँव ले बहुत दूर हे। कॉल करबे, कॉल करबे ना गा, कहत हे। हाँ, राम भैया कहत हे ना। हाँ भाई कहत हे। फिर मत बोलबे तो गाड़ा बइला। अधी दादी राहुल हाँ कहत। अधी दादी। नहीं कहन भाई, नहीं कहन, पीछू में बैठे रहे, चुपे कहन, है ना? इतना जल्दी जा लगे पूर्णिमा बहन, थोड़ा रुक ना, फिर हमू मन तो लाइव में आबो। बने बने हो शीतल दीदी, रुद्रनाथ। हाँ भाई, सब बढ़िया हन, तै बने बने हच? हम सब मस्त हन, बढ़िया हन। हव भाई, नहीं भूलूंगा। अउ बतावा सब, का का सब्जी बनाए हे भाई पूड़ी मा? पूड़ी बाबा। राहुल में एक से एक शब्द रहिथे भाई, यही अच्छा है, एक झन मस्त एक से एक शब्द। अवध भाई। अब्बड़ बढ़िया हवा नोनी कहते। Thank you. धन्यवाद हो, छत्तीसगढ़ी में कहते तो। छत्तीसगढ़ी में कहते तो धन्यवाद बोलते हैं भाई। आए हो क्या, मुझे दिखाई नहीं दे रहे हो। मैं हा देखथों ना तोर लाइव मा। ए है ना, तोर लाइव ला देखथे भर दीदी। अब एकर नाम नहीं है ना, लक्की के नाम से है। मोर बेटा के नाम में है, त मैं हा नहीं वो कमेंट उमेंट करना, चिल्लाही उल्लाही कहिके। ओकर नाम में है, देखथों, लेकिन पहचानथों। रोज देखथे, रोज देखथे, ये तो लाइव ला देखत रहिथे टुकुर टुकुर। मोर जैसे टूरा कहीं नहीं मिले, एके पीस हंव दुनिया मा। सहीच बात है भाई। लाखों करोड़ों में एक झन आज भाई। राहुल भाई है, लाखों हमला नसीब से मिले हस लेकिन भाई। हेलो नीतू, दिलीप यादव भाई बोलिन के दीदी बोलिन। हेलो दीदी भैया, स्वागत है लाइव मा। लाइव के बादशाह हमारे। रहिथो का अलग अलग, मतलब रूम मन में जो छोटे छोटे हे त अलग अलग रूम में रहिथन ना वो। अब गाँव में जाथन ना त एक ठीक रूम में कोच किच ले भरा देथन ना, ना। वहाँ बहुत सारा रूम है, लेकिन खाना पीना सब एक साथ रहिथे। चार देरान जेठान हन, सबके खाना पीना एक साथ रहिथे। सास ससुर है, ननंद देवर सब है, सबके एक साथ खाना पीना रहिथे। त वहाँ एक साथ खाथन पीथन, रूम वहाँ अलग अलग है। अब यहाँ के रूम ह फिर छोटे छोटे हे, जानथन ना बिलासपुर में कैसना रहिथे। बादशाह में हमारा भाई है। हाओ, हाओ। सही बात है कौशिक भाई। अरे कौशिक भैया, एकर वजह से मोर लाइव, वाह, हमर लाइव कौशिक चलथे ना। भैया, यही तो हमर लाइव के ओनर हरे। स्टार है, स्टार है। इतना जल्दी पाए पूर्णिमा दीदी। बना, का सब्जी बना पूर्णिमा, बता ना। अति टाइम के पूछत है दीदी, नहीं बतावत थे। खाना अलग आ गई कहूँ? नहीं आ। हाँ। अलग अलग बनाथो। हाओ, हाओ। यहाँ अलग अलग बनाथन और गाँव बिलासपुर वाला काबर के यहाँ ना मोरो दू ठन बच्चा हे, फिर ओकर पापा काम में जाथे, सबके टिफिन लगथे ना, बहुत सारा लग जाथे, त अपन अपन, है ना। तुमन कोन गाँव कब जाओ? हमन रुद्रनाथ भाई अभी नहीं जान गाँव, अभी तो हमन तिहार में जाबो, तिहार में। अउ हमर सास सब खुद यही है। हेलो दीपक भैया, स्वागत है लाइव में। में मत चढ़ा मोला, चना के झाड़ में मत चढ़ाओ। झाड़ में मत चढ़ाओ। त चघे के लइक हस भाई, तभे तो हेलो दीपक भाई, स्वागत है लाइव में। गांव के नाम ला नहीं बता सकन भाई, फिलहाल तो बिलासपुर में रहिथन, बिलासपुर ला बतावत हन। और गांव के नाम ला बहुत जल्दी मोनो हो जाएगा बहन आपका चैनल, करवा देवा ना भाई, तो बहुत अच्छा रही। हाँ भाई, अपन आशीर्वाद हमर बर बनाए रखे भैया। का काम करथे भैया मन? एखर इहाँ के आइसक्रीम म जाथे, मोर इहाँ के जीएसटी देखथे। अपने देवरानी जेठानी बढ़िया रहो। हव अवध भाई, हम मस्त हवन। बस तुम्हर मन के आशीर्वाद हे तो मस्त रहिबो। झाड़ नहीं ओ भाई, होय भाई। अउ राहुल भाई कहाँ चले गे? कमेंट करना। लगथे सहीच म चना के झाड़ म चढ़ गे का? चढ़ गे का? मैं गिर जाऊँ, मैं गिर जाऊँ। देख जाबे, फिर वो आही पूरा त बह जाबे। एक तो ऐसे भी सिंगल हड्डी के हवस। बने वो बेचारा भाई हा। भारी मस्त मस्त डालथे यूट्यूब म, फिर काबर डिलीट करथे, मैं देखूं कहिथंव, लेकिन ये डिलीट कर देथे। हमन ला दे देबे भाई तोर वीडियो ला रे। देवरानी जेठानी झगड़ा कब नहीं हुआ वो होए काबर नहीं हुआ? अभी चल ना। ये मोला बहुत लड़ाई करथे ना, फिर बीच में बड़े होके के बहुत सुनथा एकर बात जाने। मैं सही के रही जाथंव, चल छोटे मन के अक्कल बुद्धि नहीं है त कुछ भी बोल देथे कहिके ना, मैं सुन के रहिथंव, एको दिन मारहूं अच्छा से। त तोर मन नहीं ना। तो वीडियो कौन बनाई ते मन देखी। हाँ, रोपा बोए बुआए कहत हे, रोपा बोए बुआए। हमर डहर ओइसने ओनली भाई यूट्यूब, ओनली यूट्यूब। हमर धान म, धान ह थरहा देवा। ओनली भाई, न तै लाइक करत हस, न रुद्रनाथ भाई करत हे, न कौशिक भाई करत हे। बाप रे, काबर अतका वो करत हवा भाई? अत्याचार। अवध भैया, लाइव ला लाइक करना गा। मैं तुम्हर कका के बरोबर हंव। हाँ, अवध राम कका, पाँव परत हंव गा। हाँ, चाचा से। कका वो। हाँ, कका। अउ लाइव ला लाइक करो ना भाई, देख तो साथे के साथे कका, सब बढ़िया बढ़िया गा, भात खा डरे गा। अवध कका। लाइक कर भाई। दीपक साहू, राधे राधे, राधे राधे। हाँ दीपक भाई, राधे राधे, लेकिन लाइव लाइक करो भाई। 10-20 लाख रुपया उधारी दे दे रेखा, अगले जनम म वापस कर देहूँ। हाँ भाई, तोर एक दो 10-20 लाख कहिथस भाई, मैं तोला अब्बड़ कर देहूँ भाई। छोटे हरव शीतल सिस्टर। राम भैया, नान चुटुक चितकी बड़े लइका हमीन तो ऐसे ऐसे खेलाए नो, नाक पोछत रहे हमी मन तो एकर रुमाल म। हाँ, वन भैया। लगथस मोले छोटे अस। अब मैं हा कतका उमर के लगत हूँ, तोला बता तो, तोर से बड़े लगत हूँ। 50 साल चलत हे। त मोर बेटा नाती पंथी सब हो गे हे। रुद्रनाथ भाई, तहूँ मन हा हमन ला आशीर्वाद देहा। हाँ भाई। आप मन के लाइव वीडियो में आ सकिन। हाँ, हाँ, बिल्कुल। Thank you Deepak भाई, रुद्रनाथ भाई, अनितू भैया, अनितू दिलीप भैया मन ड्यूटी से नई आहे का? आ गए। आज संडे त मोर इहाँ के हा घरे म हवा, एखर इहाँ गे हे का? कहाँ घूमे गे सब झन? घूमे गे। अरे, मैं का कहत हूँ, कामेच म गे हे का? बिना नहाए धोए भागे हे, ऐसे हॉस्पिटल ले तुरंत। महू ला कैसे मस्त करके बाल कर। शीतल ला तो देख तो दीदी, तोला 18 साल के ही कहत हे राहुल भाई हा। मैं हा? हाँ। हाँ, राइट। Thank you, बहुत अच्छा। वैसे लगते कहत हे। 18 साल के हाँ, नहीं हाँ भाई, ज्यादा के हाँ, मोर बेटा हा तो खुद 18 साल के। मोला का देगा? मोला का देगा? हाँ, कतिया, हाँ। आगे नहीं है वो। अरे हाँ, गए हैं भाई। भाई, अगले जनम ला। अरे दादा, ऐसना होती त तो सबे देख लेतिस भाई। मैं हा अगले जनम ला मैं देखतेंव ना, त मैं बड़का अमीर घर के जनम लेतेंव। सही म, छोटे मोटे घर जनम नहीं लेतेंव। नीनू, राधे राधे दी, राधे राधे नीनू बहन, लाइव ला लाइक कर दे बहन। भाई के बहन यो। नीनू। तैं हर मोर से सच म बड़े हवस दीदी। तोला का चल ठीक हे भाई, तोर से मैं बड़े हूँ। चल अपन साल ला बता, फिर मैं बताहूँ अपन साल ला। तब लगही के बड़े हूँ के छोटे हूँ, है ना? लक्की साहू, मुझे भी एक आईफोन दे दो, वही मन ला वीडियो देखूं। हव, हव बेटा, लेवा जही आय। बिल्कुल लेवा जही आय। हमर महतारी वंदना मिलही ते ना, हमन यूट्यूब ले कमाबो ते, सबसे पहले तोरेच बर मोबाइल लेबो। हाँ। कहाँ हो? होगे का? खाना होगे का? नहीं होए बहन, अभी बना बना के रखे हन भाई बहन, जो भी होबे, मोला नहीं पता। हव, देखे हूँ। लोकेश, हाय, हाय, हाय। मैं अभी चुनल में 22 साल के। हाँ, हाँ, तैं होबे भाई राहुल भाई, मुँह लगत हे 22 साल के, लेकिन मोला बता कितना है लगभग, देख तो राम भैया, 32 साल रनिंग हे अभी। हाँ, मोर ले छोटेच नहीं हे, मोर से बड़े, मोरो तो चलत हे 32 साल। बहन हरव, हाँ नीतू बहन, हाँ बहन हरस। अज्ञात ना भाई लोकेश क्या? राम भैया अभी जवान हे, घर आ। देख तो हिमाचल अभी ओढ़ाए हो, सब लोग फेंक दिस। ये वो लक्की का बोलथे, घर आ दुख लगत हे, कहाँ थे वो? कैसे? घर आ भूख लगत हे। हाँ, भूख हो, दुख हो। हाँ। आ ना ता, आ जा। खाना खा के नहीं जा रही थी? खाना खा के नहीं गए, आ जा ना ता, का करे, बाबू बोल दे। कौशिक भैया रुक ना बा। कौशिक भैया जात हो का? भैया रुक। मत जाबे भैया, रुक, रुक, रुक। हेलो सोनम बहन, स्वागत है लाइव में। अउ बता बहन, सब बढ़िया? ए सोनम हरे दीदी। जी, हैं? सोनम है, सोनम। काका लोकेश। काका चल दिस का? मायानी साव कहा। हाँ, लक्की के मोबाइल घर में नहीं है। अच्छा, तो घर आ भूख लगत हे कहत हे। लक्की है ना, लक्की के ये ले। मोबाइल ला कोन रखे? ना, हाँ, हाँ, अनीस के ले ही, हाँ, अनीस के मोबाइल है घर में, हाँ, अनीस से। सोनम आगे, हाँ, सोनम आगे, नाचो रे नाचो, सोनम आगे। फुल छिच के। स्वागत है सोनम बहन के। दीदी, आप मन मोर मैसेज नहीं पढ़त हा? पढ़त हन भाई। नीनो बहन, पढ़त हन। हाँ बहन, घर जाने का समय हो गया है। अच्छा। नहीं, कौशिक भाई, कहाँ है कौशिक भाई? ये तो घर जाने का समय। अपन नियम हुई दुकान में होही। लक्की तोर बेटा हरे का दीदी? हाँ नीतू बहन, मोर बेटा है लक्की हा, बड़े वाले। सब बढ़िया। हव, हव, सब बढ़िया, बढ़िया। बन गे खाना ओ? हाँ, बन गे सोनम बहन खाना। सब बना लिए। तै बना लिए खाना पीना? काका के भारी याद करत हवो दीदी। हाँ, देख ना, कभू काल के हमला हमर काका मिले रहिस, तेनो ह चल दिस। ए काका, आ ना गा, काका, कति हस गा? फूल नहीं, दारू छींच के स्वागत है सोनम के। बिचारी ला काबर दारू छींच, फूल से स्वागत है। चुप कर। चुप कर। काका सब्जी बनात हे का दी? का जानी काका कति चल दिस तेन। ले तो मैं देखत हूँ, यहाँ देखत हूँ। नहीं, बदल डरे हूँ। है ना? मामा हर आही, मतलब? ए, नहीं भैया, वही दिन आइस हे मामा अउ काका दुनों हा, तो नहीं आए हैं आज तक से। एक साथ रोज आबो, ऐसे कैसे कहा नहीं आइस हे। बनाथव का? हाँ, नीतू बहन, एक साथ वीडियो बनाथन, एक ठी आईडी हमर। सोनम, सोनम, मत लिख कर भाई, बाबू, बाबू भाई, मत लिखे कर दारू। क्या सब्जी बनाई हो दीदी? हमन बनाए हन, मैं मुनगा आलू बनाए हूँ। मुनगा आलू दाल चटनी टमाटर के, है ना? हाँ। पानी फिर स्टार्ट हो गया। नहीं गिरा। गाड़ी बाजू। लाइक कर लक्की। 13 झन जुड़े हवे, लेकिन लाइव ला लाइक कोनी करत। पैसा ला आधा आधा बांटहू। हाँ, आवे तो पहली। लेवन जल्दी जल्दी हमर पैसा ला लावा, तो फिर बढ़ावा, ओकर बाद ना। कौशिक भैया भग्गे, भग्गे, भग्गे। कौशिक भैया, सोनम भौजी मस्त है, नाराज होवय। रुद्रनाथ हवा जी, रेखा दीदी के काका तुहार भतीजिन रोवत हे। हाँ, मैं रोवत हवं ना। मुर्गा अउ मछली खाए कर लाडो। ना, त हम मोटाई जाहूँ देखबे। अरे भैया, ये तो मछली खा खा के अतका अपन पानी दम भरा रिस तेने। कैसे अपने अपन गिरा हवा करिस त। आई। बने हे दीदी, हव नीतू बहन, हव। वाह दे, अभी ले पैसा के हम नहीं करत हन भाई। ओ कहिस त कहे हन ना हमन। हमन नहीं कहत हन। पहले हमर वॉच टाइम बढ़ावा भाई, हमर वॉच टाइम पूरा करवाए, मदद कर देवा, मया दुलार बनाए रखा। वाली भाभी। हेलो पाकिस्तान वाले भाई, स्वागत है लाइव में। अब बता भाई, सब लाइक कर दे भाई, लाइव ला लाइक करन भाई, कोई नहीं करत है, 15 झन जुड़े हैं, नौ लाइक है, कोई अच्छा बात है? त का बोलबो सोनम? हेलो मुकेश भैया, स्वागत है लाइव में। चलो, अच्छा, अभी नहीं होए भैया खाना पीना हमार। अब बतावा, तुम्हार हो गए? हाँ। का हाल चाल दी? सब बढ़िया नीनो बहन। बहन बोल, सोनम। बता ना। यू कैसे अपने अपन भांचा धुन दीपांशी तो आय। ओ दे आवत हे, ओ दे दौड़त हे दीपांशी ते। दिखिच नहीं है। मैं देखे हूँ। जय श्री राम। राहुल में कौन कुछ नहीं बोला है भाई मुकेश। जय श्री राम। रुद्रनाथ भाई, मैं लाइक कर दे हूँ वो। हाँ भाई, मजा, मजा लाइक तो गेट मजा लाइक। ए सोनम बहन, इतना जल्दी बाय? रुक ना, खाना बना ली। बहन बोलो तोला रेखा ला पूछ, मैं कोई ला बहन नहीं बोलो। हाँ, हाँ बहनी, ये है ना, कोनो ला बहनी नहीं बोला है, सिर्फ हमन ला बस बोलथे। अब बाकी झन नहीं भाई, ओकर शादी हो गए है, वो ला दीदी बोले कर। तोर गलती है। लक्की भांचा। काला बोला था सोनम बहन? क्या सब्जी बन, सब्जी भाभी, हमर घर मुनगा आलू सब्जी भाई। लक्की भांचा पाँव परत हव जी कहथे। लक्की खुश रह कह दे अपन मामा ला। ओ घर ले करत हेवय। ओहिच ला करत हे। एमे नहीं हेवय, घर म हवय। भौजी तो बोलत हंव ला, भौजी बोलत हंव ला। सलमान खान, सलमान खान जी। अच्छा, डोंगरगढ़ ले घर जात हस? ले ठीक हे। खुश रह कहत हे वा, राम भैया, वो दे। हाँ? मोला आशीर्वाद नहीं देवे। वो दे तो देत हे, देख, लक्की के ला, लक्की साहू लिखाए तेल देख, आशीर्वाद देत हे तोला। हाँ, पताल खोइला। मही दही नहीं होई त लेग जाबे हमर घर ले आमा खोइला। देखे राम भैया आशीर्वाद ल। मोर तरफ से भतीजा ला गुड नाइट बोल दे भाभी। तही बोल ना, वो दे दे हेवाय। तो भतीजा ला बोल। एक और मुकेश। हाँ, वो पुराने मुकेश से। लाइक करो भाई, लाइव ला लाइक करो, 11 हवा। अब नया हो कोनो तेन मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा अउ कमेंट कर, भांचा मोला भी आशीर्वाद दे, बने मामी मिले करके। दे दे लक्की ओहू ला। आशीर्वाद। राहुल भाई ला दे दे आशीर्वाद। लक्की भांचा पाँव परत हंव। कौशिक भाई ला भी दे दे आशीर्वाद। जय सतनाम। जय सतनाम भाई। छोटे दीदी के कितना झन लइका हे? एक बेटा, एक बेटी, दो झन। मोरो दो झन, एकरो दो झन, मोर बेटे बेटा। हेलो सोनू भैया, स्वागत हे लाइव में। जय श्री राम दोनों बहिनी मन ला। जय श्री राम भाई, जय श्री राम। भैया, भैया। हाँ, जय श्री राम भैया। ओ दे सब कोई ला आशीर्वाद दे दिस, देखा। बहुत सारा आशीर्वाद मिले हे मोर लाडो में। अंदाजा निराला हे, अंदाजा निराला हे। हेलो आकाश भैया, स्वागत हे लाइव में। के चना मुर्रा। हाँ, लइका मन ला तो कथे चना मुर्रा। ऐसे? हाँ। मोर शादी में भतीजा ला लानबे। हाव, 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 ठीक हे, तोर शादी में लाबो। सपना में के हकीकत में भाई? कहाँ पर था दीदी? ले तो खुश रह कह दे रोशन भाई ला। नहीं भाई, बड़े होही ता। छोटे, छोटे। तोर बर खोजे नहीं लगाए भाई। तोला तो यही में एक से एक से मिल जाथे, का खोजे लगी राहू। हेलो मिसिर जी, हेलो मिसिर भैया, स्वागत हे लाइव मा। हाय, हेलो। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? लाइव ला लाइक करा भाई सब कोई। अउ कमेंट करा, कमेंट करा, कमेंट। नीतू घलो आगे। हाँ, नीतू बहन तो आ हे, बहुत टाइम हो गए हे नीतू आ हे तेन। ओहमा लाइव चला के नीतू। त फेर अपन भांचा ल कइसे बोलत हवस? मोरो बर very nice day and time again, later again for you help। Hindi मा, हिंदी में कमेंट करा भाई, आकाश यादव, हिंदी में कमेंट कर भाई। आकाश यादव, इंग्लिश पढ़े नहीं आए भाई। मुकेश भाई मोला जानथे का? हाँ, जानथे, तभे पूछत हो दिन घर मा। जानथस भाई मुकेश भाई? घर मा लाइव। हाँ। घर बुलाथे का? वाह रे, ओला लिखन दे। देखो हाँ। जाओ। तो शॉर्ट वीडियो मा कमेंट बॉक्स मा अपन डालहूँ कौशिक भैया। अच्छा, कौशिक भैया ला बोलत हे। हाँ। मोरो बर कानी खोरी चल जाही ओ दीदी, तुँहर डहर बतावा होही त। हाँ, ले भाई, हाँ, बतावा। हाँ। अब्बड़ पानी गिरथे। हाँ भैया, हमरो कती अब्बड़ पानी गिरथे। भांचा बहुत टाइम के। हाँ। ए तो ओकर चाय हे ना। हेलो, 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 दिलमोहन भैया, हेलो। का बोले हस मुकेश भाई? मुकेश भैया, का बोले हस? नीतू बहन ला बता दे। तुहर घर का सब्जी बनत हे? हमर घर मुनगा आलू सब्जी भैया बन गे हेवय। कौशिक भैया कहाँ गायब होगे? कौशिक भैया तब इच्चे रहिस हे भैया भाई। दिलमोहन भाई आथे दीदी के लाइव में। हाँ, आथे भैया, आथे नीतू बहन। दिलमोहन भैया तो बहुत पहली के आथे ना दिलमोहन भैया। मोर बहुत पहली के सब्सक्राइबर हे वह ने, जब ना हमन शुरू लाइव चालू करेन ना, तब से आथे भैया, सपोर्ट करत गिस हे भैया। हमन ला बताइस हे कैसे लाइव आथे, कैसे बात करथा, का करथा, सब ला हमला नहीं भैया बताइस हे वह। तेखर से भैया हमला ज्यादा याद रहिथे ना भैया। अब बता भैया, सब बढ़िया? भाई, समय हो गया दुकान बढ़ाने का। लाडो, मोर इंस्टाग्राम के काकरो पास कॉल नहीं लगत हे अउ ना रिसीव होवत। हाँ, तोरे में कुछ खराबी हे भाई, बनवा लेबे। छोटी साहू, हेलो छोटी बहन, स्वागत है लाइव में। हेलो दीदी, क्या कर रहे हो? कुछ नहीं छोटी बहन। छोटी, छोटी हस ना? कुछ नहीं, बस एदे बैठे हन, बैठे नहीं हन जी, लाइव चलावत हन। बता छोटी बहन, सब बढ़िया? बढ़िया, लाइव ला लाइक कर ले छोटी। और दिलमोहन भैया हाव कहत हे, का सब्जी बनाए हस रेखा? मैं हा मुनगा आलू सब्जी हे भाई, आज एकादशी हे ना, तो मुनगा आलू सब्जी बनाए हूँ। बताए तो रहे। हव, हव, बताए रहे भाई। नीतू हाँ कहत हे। साहू भाई, वीडियो में सेंड करना नंबर को आपका। ओ दे, बतात हे। लारा सेजी ब्लॉग में जाथों। अच्छा, तुमन वही मिले रहा का? घर नहीं जा सकत हन। अच्छा, तो खेत वाला घर में का भैया? सोनू भैया, तहूँ लाइव चलाए कर ना गा, तोर सब्सक्राइबर बढ़ी भैया। मैं आज तोर वीडियो ल देखत रहे हँव, वीडियो तो बढ़िया बढ़िया बनथे, फिर कैसे व्यूज नहीं जात हे तेन तो। लाइव चलाबे गा एको दिन। छोटी नहीं, छोटू हरे, कति दादा? हाव ए दादा, छोटू ए। मोला छोटी दिखिस हे। हेलो छोटी भाई, साहू हरव वो, छोटी नहीं। हाँ छोटी, हाँ छोटू, हाँ, हाँ छोटू भाई, हाँ। कहाँ के छोटू भाई? लाइव ला लाइक कर ले और नया हस तो चैनल ला सब्सक्राइब कर ले। हाँ दिलमोहन भाई, छी मुनगा, ए भाई त का ला खाथस? सब सब्जी देखत छी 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 कथे। छोटी आज आए रहे तेन, हाय, वो छोटी नो हे, छोटू हे, मैं छोटी पढ़ डारे हँव भाई। भैया, भाभी पानी गिरा, हाँ बंद करन। पानी तो अभी तक से हमरो कति गिरतेच हेवय, टाइम लगही पानी में। खैरागढ़ में हन, अच्छा खैरागढ़ में हा। रेनकोट हुआ नहीं रखे हा भैया? ते कोई भी ला बहिनी बोल दे। मोला ना भाई छोटी दिखिस हे, छोटी दिखिस हे, छोटी। ए ना टू ह नहीं दिखिस हे, मोला टी दिखिस हे। पता नहीं मोर आँखी ला का हो गे रहिस हे। ऐसा से हूँ रायपुर जिला से। अच्छा, आज सुबह से गिरत कोरबा मा। इहू कति गिरत हे भाई, सुबह से पानी गिरत हे। ओ का जानी 3 बजे गिरत हे कि 4 बजे गिरत हे, तेन मोला नहीं पता, लेकिन गिरत हे। नहीं रखे हन। अच्छा, कैसे जाहा त भैया? पानी छोड़ही त चल दे हगा थोकन जल्दी। हेलो छोटी बहिनी, अब छोटी बहिनी कहाँ हेवय? बाढ़ आ जाही तइसे लगत हे राहुल, आज सुबह से पानी गिरत हे हमर यहाँ। हाँ हाँ, बाढ़ तो आने ही आना है भाई, दिन और रात पानी गिरही त। रात तक, रात बजे से गिरत हे? अच्छा, मोला तो नहीं पता कै बजे से गिरत हे, लेकिन मैं सुबह उठे हूँ ना, वही लेट में सोए हवन, ओकर बाद उठे हूँ ना, तो पानी गिरत हे, 5 बजे उठे हूँ, पानी गिरत हे। अब कितना टाइम के पानी गिरत हे, ओला मैं नहीं जानव हमर तरफ भाई। हो भैया, कै बजे के पानी गिरत हे भैया हमारे यहाँ बिलासपुर में? आप क्या करते हो वैसे? हमन कुछु नहीं करन, काला पूछत हस भाई? नहीं जानो तू। लाइव ला लाइक करा भाई और कमेंट करा। देख कौशिक भैया बोहा जाबे। ए दाई, कौशिक भैया नहीं बोहाय भाई, ऐसे झन बोल। मुंदीपाट गांव सुने हो, वहां से एक लाइव चैनल चलते हैं। मैं मोहंदी सुने हूँ भाई, मोहंदी पाठ नहीं सुने हूँ। बता ना खाना कहाँ से हस? काला पूछत हस भाई, नीतू ला? अब मैं सब ला उड़ा देहूँ। ए भाई, कोई मत उड़ाबे भाई। हाँ मुकेश भाई, सब ठीक है तुंहर डहर ना? हाँ, सब ठीक है भैया। भाई, सब ठीक है भैया, आज के भाई अस बलौदा जिला से। अच्छा, कोरबा से। कमेंट करा, कमेंट करा भाई। कौन कौन खाना खा डरे हो अभी, तेला बतावा तो, का का सब्जी खाए हा? भाई हूँ। अच्छा, छोटे अस मोर ले। दिलमोहन भाई, मैं लायरा दीदी के लाइव में देखे हूँ। अच्छा, दिलमोहन भैया ला देखे हस ओकरे लाइव मा। वो दे भाई, नहीं खाए हूँ। अच्छा, हमू अभी नहीं खान भाई। आप कौन कास्ट के हो? हमन साहू हन भाई, साहू, साहू, साहू। गांव में है क्या अभी जी? गांव में नहीं हन भाई, हमन बिलासपुरेच में हन। आज्ञा दहू भाई बहनी मन। हाँ, अब हाँ भाई, ले ठीक है, घर जा, पानी वानी फिर चालू हो जाई, फंस जाबे तैं भी। सोनू भैया मन एक तो फंसे पानी मा, ओखर में जाथों लाइव मा। कति हस नीतू बहन, ओदे बतात हे। काऊ माऊ भूरर के काय राहुल भाई? हाँ, वही देखे हूँ। अच्छा, मैं भी साहू तांव, हमू मन साहू हन भाई। लैरा सीजी में दी पाठ वाले में जाथों। अच्छा, ओकर चैनल के नाम है का? मैं साहू टूरा हरौं। हमन साहू हन भाई, ते साहू टूरा हरस, हमन साहू हन। अच्छा। राहुल भाई। बाय कौशिक भैया। छोटू भाई, तैं भी बाय बोलत हस इतना जल्दी? लाइव ला लाइक कर लिहा। हाँ, चैनल में जाबे रेखा। हाँ भैया, हाँ। ले ना जाहूँ। कै बजे आथे लाइव हा? दिल मोहन भैया नारा कबे, मैं तोला बाय नई बोले हूँ। कौशिक भैया दुकान बढ़ा के आबे। ओकरे कोई टाइम नहीं रहे। अच्छा, मोरे जैसे। साहू कमाहू नहीं त खाहू काला। हाँ भाई, ये तो सही बात है, कमाबो नहीं त खाबो काला, है ना? कहावत भी बन गे, साहू कमाहू नहीं त खाहू काला। हाँ, हो गे, हो गे, हो गे। हमन साहू हन भाई, तुमन भले तेलिया, हम तो साहू हन। रेखा रे, मोला खाना रे बुला ले। हाँ, ले ठीक है भैया, खा ले खाना। समय मिल जाएगा तो आऊंगा भाई। साहू कमाहू नहीं त खाहू काला कहत हे। कमेंट करा भाई। सब कोई कहाँ भाग गई? अब बता रहा हूँ भाई, कहाँ है कुछ। नहीं, वो बिना नमक के पी लेथे। हेलो पंकज भैया, स्वागत है लाइव में। चल बाय रे एमटी, ए मत बाय कर भाई, रुक अभी, रुक रुक रुक, मत जा। अभी लाइव में कैसे जोड़थे भाई, मैं तो नहीं जाना हूँ। ये दे मोर लाइव में आए हैं सब लोग, कैसे जोड़थे, का करथे, नहीं जाना मैं। हेलो पंकज भाई, हेलो हेलो। और लाइक देख तो कितना है? लाइक देख कितना है? 17। बाय बाय टाटा कहत हे, रुका ना थोकन, आऊ मत जावा अभी, थोड़े से रुका। कमेंट करा, कमेंट करा भाई, सब कोई कमेंट करा। पूजा भाभी ते तो जुड़े रहे का? हाँ, तो ना पूजा ह जोड़े रहिस हे भाई, मोला नहीं आय जोड़े ला, वो ना कुछ लिंक विंक भेजिस हे, फिर ओही ला फिर मैं टच करे हूँ, ओकर बाद फिर वैसे जुड़ गे हूँ, मैं नहीं जाना, वही मोला जोड़े रहिस हे भाई, अब मोला नहीं आवय। पूजा के साथ जुड़े रहे हूँ एक दिन हो। रुक ना, पूछहूँ ओकरे साथ, ओही ला। हेलो मनेश्वर भाई, स्वागत है लाइव में। छोटे लोग को गोली बेलती बोलते हैं। का कहत हस भाई? नेट चालू करने पहले ओ आते भाभी देखते। अच्छा, सेटिंग में जाकर। मोला नहीं आए भाई, मैं नहीं जानव ज्यादा। अब बता पंकज भैया, खाना पीना हो गिस? लाइव चालू करने की पहली आता भाभी जी। ना, हाँ, आथे, हाँ। ओला कैसे करथे? मैं नहीं जानव भैया, मैं, हाँ, रुक ना, पूछहूँ, ओकर बाद में फिर जोड़हूँ, ठीक? ए दे पंकज भाई ला। हाँ, ले जो। खुशबू आथे। हेलो रोशन भाई, चलत हे का? आवाज टीवी चलत हे, आवा। हाँ रोशन भाई, टीवी चलत हे। चालू करने वाला दो फ्रेंड को दे रही हूँ। चालू करने वाला दो फ्रेंड का ऑप्शन दे रही हूँ। हेलो धीरज भाई, स्वागत है लाइव मा। हेलो भाभी, मैं आ गया हूँ। हाँ धीरज भाई, स्वागत है लाइव मा। लाइव ला लाइक कर ले भैया। पंकज को मैं जानता हूँ, खोपली का है। अच्छा, मैं नहीं जानव भाई, बस लाइव मा आथे ना तब बस जानथव, वैसे तो नहीं जाने हँव मैं। हाँ, अब बता पंकज भाई, सब बढ़िया था घर मा? त कहाँ के हरस मुकेश भाई? बता मुकेश भाई, कहाँ के हरस? तोर वीडियो वो देखत होही भाई, देखा ले जानत होही ना मुकेश भैया। अपन घर से तो सब कोई हे भाई, अपन घर से तो सब कोई रहिथे। ते कौन सा गांव के अस, कौन सा शहर के अस, तेला बता भाई। ते कहाँ के हरस? बिहारी लड़का है। अच्छा, पंकज भाई हा। कहाँ हस तेला बता भाई, बता ना भाई, सही मुकेश भाई। पूछत हे भाई अतका प्यार से, तभो नहीं बतावत हवस। कमेंट करा भाई सब कोई। जीजा का करत हे? तो जीजा अभी आइस हे भाई, अउ दोती का करत हे, मैं खुद नहीं जानव। जे बहुत हंसी आ रहा है, काबर हंसी आ? दीपांशी, जा बेटी, भैया आ गिस। काबर हंसी आवत हे मुकेश भाई? कौन? हरस भाई, हमारे गांव के हरस क्या यार? बता ना भाई, कहाँ के हरस? निकेश, हेलो निकेश भाई, स्वागत है लाइव मा। नमस्ते दीदी। नमस्ते भाई, नमस्ते। हेलो, हेलो निकेश भाई, अउ बता भाई, सब बढ़िया बढ़िया? बता देना मुकेश भाई, कहाँ के हरस तेला, बेचारा भाई पूछत हे। मिस सीतू, हेलो, हेलो सीतू बहन, हेलो। अउ बता बहन, सब बढ़िया? सब बढ़िया। लाइव ला लाइक कर लेवा भाई, सब कोई। जेन जेन नहीं करे, तेन लाइव ला लाइक कर लेवा। हेलो राजू भाई, स्वागत है लाइव मा। हेलो, हेलो, लाइव ला लाइक कर ले भाई। पहले पूछो पंकज को होली का है कि नहीं, बता पंकज भाई। हाँ, खाना पीना हो गे सीतू बहन? निकेश, खाना हो गे दीदी? नहीं भाई, मोर खाना नहीं होए हे। अउ बता, तोर खाना हो गिस? लाइव ला लाइक कर लेना भाई। हाँ, हाँ। हाँ भाई, होली के हरो भाई। ओ दे भाई, वो बता दिस अब। चल मुकेश भैया, तहूँ बता, कहाँ के हरस? पहले होटल में काम करता था। ए वाह भाई मुकेश भाई, पंकज भाई, मुकेश भाई ह पूरा तोर बायोडाटा सब जानथे, लेकिन बतावत नहीं है, है ना? लेन बता दे मुकेश भाई, अब तैं कहाँ के हरस? दोनों कोई एक ही गांव के या का? मोला ना अब जाने बर महू ला वो होवत हे बस। लाइव ला लाइक करा भाई सब कोई, अउ कमेंट करा। कमेंट करा भाई। तो दे ना, मैं तो देत हूँ। क्राइम वॉच से हूँ। कौन खावत हे पेंसिल? हमर घर खाना नहीं खाए का? हमर घर खाना? अच्छा, खाना नहीं खाए हे ना? समझ नहीं आए पे भाई, कौन सा गांव से है? लेकिन तोर बारे में कैसे जानथे त भाई पूरा? हेलो अर्जुन भाई, स्वागत है लाइव मा। मोला डर लागत हे आपके लाइव में, सीआईडी अउ क्राइम ब्रांच के आदमी आथे। मोला तो बहुत खुशी होवत हे भाई कि मोर लाइव मा सीआईडी क्राइम ब्रांच के कोई इंसान आथे कहिके। पंकज बोलो, मैं सही बताया कि नहीं? कहाँ से हो अर्जुन भैया? मैं हर छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ। अउ बता भैया, तैं कहाँ से हस? लाइव ला लाइक कर ले भैया, अउ नया हस तो चैनल ला सब्सक्राइब कर ले अउ कमेंट कर। अरे हाँ भाई, बोलत हे भाई राजू भाई, आप मन कौन गांव के अजी? हमन बिलासपुर से हन राजू भैया। हाँ, लेकिन मन उहे गे हे भाई, मन करके आ गे। महासमुंद से। अच्छा अर्जुन भाई, तैं महासमुंद से हस, चल बढ़िया हे। अउ पानी वानी गिरत हे भैया, ओ कती? जो गलत कमेंट करता है उसको तुरंत में डिलीट निकलता। अच्छा। फंसा दूंगा उसको, जो गलत कमेंट करे। कोई गलत कमेंट नहीं करत हे, सब बढ़िया बढ़िया कमेंट करत हे। हाँ, बहुत, हमरो तरफ पानी गिरत हे भैया, बिलासपुर भी में बहुत पानी गिरत हे, सुबह से स्टार्ट हे, तेन अभी तक से गिरत हे। आज दिन भर गिरिस दीदी। हाँ अर्जुन भैया, हमरो तरफ ना दिन भर गिरे बा, आज 4-5 दिन हो गए भाई, ये कती पानी गिरत हे। कभी डरना मत छोटकी जी, मोर रहते हुए। हाँ भैया, तभे आथस अत्ती लाइव म, नहीं आवस, अचानक एक कनिक आथस, कभू कभू तहाँ भाग जथस। अउ उसने दे राम भैया एक कनिक आथे तहाँ भाग जथे। हारी नाचो रे बहनोई आगे घूम के कहत हे भाई। आगे तो चल दिस भाग के। भाई, अभी तक पता नहीं चलिस भाभी कौन हरे मुकेश भाई हा। हाँ, मोहू ल नहीं पता चलत हे भाई, लेकिन ये तोर बारे में पूरा जानथे भाई, तैं नहीं जानस। ए, त तू सीआईडी हूँ कथे, त मोरो बारे में पूरा जान डरे होही ना मुकेश भाई। नमस्ते मुकेश श्री, जय जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़, जय हिंद। देख, अतका पढ़त ल जानथस का? अकलतरा के मैं ह दलहा के, मतलब ओला नहीं जाना भाई, मैं ह कोटा वाले दलहा बस ला जानथों। रोशन वर्मा, जय श्री राम भाई। उहाँ के नहीं जाना भाई, मैं ह बस एक सलका वाला ल जानथों मैं। मोर लाडो के अंदाज डाल दी। हेलो रोहित भाई, स्वागत है लाइव मा, लाइव ला लाइक कर। हाँ, रुक देत हूँ। हाँ, करंट मारथे बेटा, झन छू, पुलिस ला देख, करंट मारिस हे ना। हाँ, तो मुन मारी तई चढ़ जाथस नहीं मा। हाँ, मुकेश भाई। तै उन्हें के हरस? मोला। मम्मी, वो एक दिन तो मोबाइल में लाइव चलाने का। कोई देखा ना। हाव, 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 अर्जुन भाई, हाव। जय जवान, जय किसान, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। अतका बुराई मत कर रे, हवस दिखती बड़े, कैसे नहीं देखा? खाना निकालत हँव, तोला नहीं दिखाई देवत है? छोटे हस तो छोटे जइसे रे। कैसे बंद कर दे रहे हस? नहीं, मैं बंद नहीं करे हूँ नीतू बहन। मोर लाडो, अब चुप ना, बस कर। नहीं हो चुप, जा, जब देख तब चुप, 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 ऐसे कहत रहिथा। नहीं हो चुप। जय रायपुर, जय महासमुंद, जय बिलासपुर, जय गरियाबंद, जय कोरबा, जय बलौदा बाजार। जय हो, जय हो, सबके जय हो। ए ले जा, खाना दे दिया, ले। हाँ, फोन लगावत रहिसे, लाबे कहिके, फ्रेंच फ्राइज का का कहत रहिस दादा? French fries, burger. Burger खा। लाइव ला लाइक करा भाई, कोनो लाइव ला लाइक नहीं करत हवा, वो कमेंट करा, जल्दी से 20 लाइक करा। लगता है पंकज चला गया। अब तैं हा तो नहीं बतास भाई कहाँ के हस के, बेचारा के बायोडाटा बता देस, लेकिन तैं नहीं बतास। काबर भड़क जाथस दीदी? मैं नहीं भड़कूँ भाई। कौन आय? लाथस। मोर छोटे बेटा हवय, दितकी बड़े जाके बुराई करत हे ओती, पापा मोला मम्मी खाना नहीं देइसे, कब के मांगत हव कहिके, तो गुस्सा नहीं आही? भांचा अउ भांची बर दे ना, मोर बुराई करत हे, खाना नहीं दिसे मम्मी हा कहिके, कब से मांगत हव, खाना नहीं देथे कहत हे। मैं जात हूँ मुकेश भाई, बात बतात नइ हस ते। हाँ, बता दे मुकेश भाई सन, पंकज भाई हा चल दी, बता दे। मुकेश कहाँ से है, मुझे पता है। बता तो रोशन भाई, कहाँ के हरे मुकेश भाई हा? मैंने बताया, कहाँ बताए हस? नहीं बताए हस मुकेश भैया। भांची, पाँव परत हूँ कहत हे। खुश रही ममा कह दे। मुँह को चाह जाई। खुश रह के अपन ममा ला। कुछ लाई। ओ दे, ओ दे, पुष्पा वाला चलत हे, जा देख। ओ भारत देश का है, एक हिंदुस्तानी है ये दादा। आही जानथस भाई तैं हा। भैया ला दिखाना, वो सामने में नहीं आ कथे नीतू बहन। खाना बता मुकेश भाई, हाँ नहीं पता है मुकेश भाई। बताओ रोशन भाई, वो दे तो रोशन भाई दूसरे बता दिस, बताए हो कहीं बता मुकेश भाई, महू नहीं जाना। हेलो मदन सिंह भाई, हेलो हेलो, स्वागत है लाइव में। बता भाई मदन भाई, सब बढ़िया बढ़िया? देखे रे। तें भैया ला, वो सामने में नहीं आ कथे बहनी अभी। Mummy, mummy. कौन रोशन है यार? मम्मी। हाँ? पापा ने बोल ना, छाता वाला फ्रिज लाए ला बोल। का लाए ला? छाता वाला फ्रिज। छाता वाला फ्रिज? हाँ। ये कैसना छाता वाला फ्रिज रहिथे रे? ब्लू वाला। ब्लू वाला? हाँ, तेरा छोटे वाला मोबाइल। हाँ, जा, जा, पापा लोग जा। उसमें खिलौना ला। रोशन वर्मा के नाम से लाइव चैनल में आया है, दिखाई नहीं दे रहा है आपको पंकज? मम्मी। हेलो नरेंद्र भाई, हेलो, स्वागत है लाइव में। अभी ब्रश करत रहिस का? हव, अभी ब्रश करत रहिस हे ओहा। आज दिन भर होगे ब्रश नहीं कर रहिस हे वह। करे रहिस होही, लेकिन अभी फिर अच्छा नहीं लगत रहिस होही का ना, तब फिर से ब्रश करिस हे। सुबह करे रहिस हे। हेलो साहिल भाई, हेलो, स्वागत है लाइव में। हाय, हेलो भैया, आओ बता, सब बढ़िया? अब बता नरेंद्र भाई, खाना पीना हो गे? साहिल भाई, तोर खाना पीना हो गिस? चाउमीन खाथस का भांची? चाउमीन नहीं खाथे, अगरबत्ती के ओला चुगलाथे। आ दाई, वो मार डरी। चल जा भाग। हाँ, का सब्जी खाए साहिल भैया? साहिल भैया लाइव ला लाइक कर ले। कहाँ गे रिहिस? ओह घूमे गे रिहिस हे। घूमे गे रिहिस हे बहन। का साग खाए हस? काला, मोला पूछत हस मुकेश भैया? मैं ह खाए हंव, बनाए बस हंव भाई मुनगा आलू, अभी खाए नहीं हंव। Mummy, mummy. चिकन सब्जी। अच्छा मुकेश, साहिल भाई ला पूछे हस। मम्मी। आले। ज्यादा दाल ना, दाल दे रहे हो। हाँ, जा ना, खा ले, फिर भी वैसे खा ले जा, अच्छा लगे। हाँ। मैं पानी पानी ले दाल डाले हूँ। तो कुछ नहीं हो, जा खा ले, ओला दीदी ल दे दे तो। दाल, हाँ, दाल। दाल, हाँ, दाल में। खाना कितना टाइम खाहू दीदी? नीतू बहन, मैं ना सिर्फ 18 मिनट बाद बंद करहूँ, ओकर बाद खाना खाहूँ। 20 मिनट के दे, ओकर बाद में ना फिर खाना खाबो, तब तक थोड़ा से सपोर्ट कर लेवा भाई। ते खाना खा लिया नीतू बहन? हेलो ईश्वरी बहन, स्वागत है लाइव में। बता ईश्वरी बहन, सब बढ़िया? का? खाना खा लिए ईश्वरी बहन? सावन लगने वाला है, आप सब लाइव में जुड़ने वाले भी मुर्गा मछली खा लो। मम्मी। आज तो एकादशी है। मछली दे। मछली खावे? मम्मी, मछली देना। मछली देना कहते। आपका गांव का नाम क्या है? साहिल भैया, मैं गांव के नाम ला तो नहीं बताऊँ, बिलासपुर में रहिथन, ओला बस बताहूँ। और गांव के नाम ला ना हम ब्लॉग वीडियो में बताबो। अले चम्मच। रोशन वर्मा कौन हरे मुकेश भाई? वो दे हवय चम्मच, जा। बता मुकेश भाई। तै कहाँ के हरस साहिल भाई? रोशन वर्मा, बता दो भाई, बता दो कौन हो आप? रोशन वर्मा। अच्छा। तही हा तो बोले हस भाई कि रोशन के नाम तही बोले हस तो पूछा थे भाई मुकेश भैया। हाले, एक ठो बस निकाल के देबे बेटी ओला। धोबे? हाँ। आजा, पिए बर पानी लेगबे हो। नीतू, क्या सब्जी बनाई हो बहन? मैं भी बिलासपुर से। अच्छा साहिल भैया, हाँ जी, वो दिन अउ पूछे रहे ना साहिल भैया, तोला कहाँ के हरस के बता रहे बिलासपुर के कहिके। बिलासपुर में कहाँ रहिथस भैया तै हा? कति बर? अशोक नगर, है ना? अशोक नगर नहीं है, कहाँ बताए रहे? शुक्रवार को सावन लग रहा है। अच्छा, करेला, चना और दाल बनाए हूँ भाई। मस्त सब्जी बनाए हस बहन। हाँ, याद आइस साहिल भैया, याद आइस हे। समझ नहीं आती है मुकेश भाई। ए मुकेश भैया ना गोल गोल घुमावत हे, ठीक से नहीं बतावत हे। करेला सब्जी अच्छा झमेला। साहिल भैया का लिखे रे, डिलीट कर देस। कौन रोशन वर्मा? बता देना मुकेश भैया, कौन है रोशन वर्मा? हाँ, एक झन रोशन वर्मा ये दे हे, और दूसरा रोशन वर्मा तही हरस का? दो ठो आईडी चलाथस। ए, 10 मिनट और। कमेंट करा भाई सब कोई। पता नहीं अभी कौन रोशन वर्मा, वो बता, मैं खुद नहीं जाना भाई, और वही रोशन बस ला जानता हूँ मैं। हाँ, हेलो राहुल भाई, हेलो, कैसे तोर 10 मिनट अभी होइस? लाइव ला लाइक करा भाई और कमेंट करा। राहुल भाई तेला समझा भाई। मोर घर वाली के फोन आए रहिस चार दीदी। अच्छा, बढ़िया है, बढ़िया है, तभे व्यस्त हो गे रे। देख, तैं आहे सदे ओतका झन जुड़े, लेकिन कमेंट कोनो नहीं करत हे। कमेंट करा भाई सबो कोई। हाल चाल पूछत रहिस बिचारी हा। अच्छा, तो बताए हस अपन हाल चाल, बताए हस आज मैं उपास हूँ, ऐसे की के। लाइव ला लाइक करा भाई और कमेंट करा। हेलो विजय भाई, स्वागत है लाइव में। हेलो हेलो, चलो जा रहा हूँ, बाय बाय टाटा। रुक मुकेश भैया, थोड़ा से 10 मिनट और रुक, ओकर बाद जाबे। बोलो, बतावा जी तुमन, विजय भैया, सब बढ़िया बढ़िया? हम जानत हे ओ उपास हो ओखर बर। अच्छा बेटा पंकज, मुझे याद रखना। खाना हो गए? हाँ भैया, नहीं, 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 अभी खाना नहीं होए हे। अउ बतावा, तुम्हार खाना हो गए? संतोष साहू, हेलो संतोष भैया, स्वागत है लाइव मा। अउ बता भैया, सब बढ़िया बढ़िया गा? कौन हरस मुकेश भाई, समझ नहीं आथे। बता देना मुकेश भैया, ते कौन अस गा? अतका रिक्वेस्ट करत हन भैया, बता दे। हम उपास हैं आज। अच्छा, उपास हच, बढ़िया हे। तो फरहार कर डरे भैया। लाइव ला लाइक करा भाई और कमेंट कर। संतोष भैया, विजय भैया, लाइव ला लाइक करा। बेटा पंकज, मुकेश नहीं, वो योगेश, योगेंद्र, योगेंद्र, ए मुकेश हे भाई, योगेंद्र कौन हरे? साहू हरे पंकज, दो ठो आईडी चलाथे। हाँ साहू, हाँ भैया, हमन खाना खा डरेन। हाँ योगेंद्र भैया, तैं अस पंकज भाई, योगेंद्र अस। नहीं करे हन। हमन नहीं कमान भाई यूट्यूब से अभी। कौन गांव? हमन कौन गांव रहिथन? हमन बिलासपुर में रहिथन भैया। अउ बता तैं कहाँ से हरच? हाँ भाई, काम में जाता हूँ आपके। अरे मुकेश, योगेंद्र हरे। हाँ मुकेश भाई, तई हाँ योगेंद्र हरस। पंकज भाई, योगेंद्र साहू ल जानथस? कोरबा से। अच्छा, मैं बिलासपुर से हँव भैया। अउ बतावा, खाना पीना हो गिस? मैं भी बिलासपुर। अच्छा विजय भाई, तहूँ बिलासपुर से हस? चल बढ़िया हे। कहाँ मिले हस मोला मुकेश भाई? तेरा बात बता दे भाई। का सब्जी खाएस भैया? हाय, हेलो संतोष भैया, हेलो। बोला तो इहे खा ले कहिके कहे हँव मैं। हाँ। वो रात कन खा को अभी नहीं खाओ, नहीं खाओ, तो ओकर मम्मी ह कहा, थर्मामीटर हे का चाची? का? वो चेक करे वाली मुंह में। हाँ। वही पापा के तबीयत खराब होती है, बोला चेक कर दो, कौन है? जाबे ना। हाँ। दिमाग खराब है, पूरा खाए नहीं, नहीं खाऊं, नहीं खाऊं, नहीं कहा कि लाइफ से आप ही से खाऊं। हेलो जंघेल भाई, स्वागत है लाइव मा। बंद कर दे का फेस। कौन? कौन यूट्यूबर राहुल भाई, समझ नहीं आइस। भारत का रहने वाला है, भारत का गीत सुनाते हैं। अति गोल गोल घुमाथे भाई दे मुकेश भाई ह, ठीक से बतावत नहीं हे भाई। एतका कन। वो बोट बना है, तुमन का करते हो? ऐसे आप कमेंट करत हो। कौन मा? देखे कहाँ आता है? कति बर? अरे, कई ठे कमेंट करे, मैं देखा तो कल काम बा करत सब मा। बाबू के बांटा रखा हेवय, तो कल सुबह। अबे अउ मछली रे। अउ मछली। दे दे दिवांश। थर्मामीटर, थर्मामीटर। बेचारा ला बता दे भाई, कोन हरस, नहीं तो रात भर नींद नहीं आही ओला। ए बात तो सही है भाई, मुकेश भाई, बता दे। महू सोच में पड़ जाहूँ कि ए कोन भाई है कहिके। मैं नहीं जानता भाई आपको। चला, बुखार कोन कोन चेक करवा। चालू है ना, ये हरे ना, वो वाला तो बंद वाला ला। हाँ। हेलो दीपक भाई, क्या कर रही? मैं यहाँ खाना देत रहे भाई, मैं एक इंसान हूँ। बोल दीदी, का बोला भाई? तो बतावा, लाइव ला लाइक करा और कमेंट करा। लेकिन क्राइम ब्रांच से हूँ। अच्छा, ओमा गिर गया, ओमा गिर गया सब। ओमा है, अंदर में, ओमा। ओए, दो मेरा। ओए, मैंने निकाल। पाए। पाए हस। हवा तो दिमाग निकाल दो बेटी। नहीं, नहीं, नहीं पाए होगा। मैं जानता हूँ, अभी नहीं बताता है मुकेश भाई है। हाँ भाई, नहीं बतावत है, देख ना, बता देना भाई। बोलो दीदी, खाना पीना हो गया दीपक भाई? साहू, मैं ह नहीं जाना भाई। पंकज, अभी आ रहा हूँ मैं तेरे घर। ओ दे पंकज भाई, वो तोर घर आत हूँ कहत हे भाई। बता दे भाई। बता ना मुकेश भाई, सही बता ना, कहाँ के हरस अउ कोन हस तेला। अरे नहीं कुछ भी। राहुल भाई ला कहिथस भाई। हाँ भाई, मैं साहू हूँ। लाइव ला लाइक करा भाई अउ कमेंट करा सब कोई। ए पहले बता के जा ना मुकेश भैया, बता के जा ना। ते कोन अस, कहाँ के अस, तेला बता दे, फेर जाबे, रुक। याद रखना। पंकज। पूजा भाभी भी लाइव आहे भाभी जी। अच्छा, मोर नोटिफिकेशन लेकिन नहीं आइस हे पंकज भाई। एक साल से आ रहा हूँ। मुकेश भैया, मोला एक साल लाइव चलावत होबेच नहीं करे। अभी मोर चैनल ला खोले एक साल होइसे, लेकिन लाइव चालू करे मोला एक साल नहीं होहे। हाँ, मुकेश भाई यार। चलो ठीक है, मैं भी खाना खाहूँ, लाइव बंद करत हूँ। हाँ राहुल भाई और पंकज भाई। बाय बाय, गुड नाइट, शुभ रात्रि।